सुणै के? के? साइड तै तैयार हो ले, छोड़ के आऊंगा तन्नै थारे घरां। अधर माटी ठा राखी है। क्यां तै छोड़ के आवै है, इसा के कर दिया? छोड़ के आऊंगा, ठीक है, कर दिया जब तो बेरा पटेगा तन्नै। के कर दिया? के कर दिया तन्नै बेरा ए कोनी। तेरे पापा नै न्यू कह राखी है, अक मेरी छोरी का जापा में किमे हो गया ना, अर तेरे भाइयां नै कह राखी है, अक जेल में करवा दूंगा। हम जाण के करांगे? फिर क्यूकर कही है? अच्छा, आप बेरा पट जागा। वा म्हारे तै के ठावै, तन्नै बेरा कोनी पटदा इन बातां का। मैं ना जाऊं, मैं तो आड़े ही रहूंगी। आड़ै रहेगी ना, तो जिस तरह हम कहांगे, न्यू रहना पड़ेगा, ठीक है? एक बार चलना जरूर पड़ेगा। घुट घुट कै मारण लाग रही है, हमनै घुट घुट कै मारण लाग रही है। सारे कुणबे नै तू, सारे सूली पर नचा राखे। हाँ, मेरी माँ तेरे आगे पाछे काम ना करदी हो, वा बता। किमे खाण नै मंगावां हां, वो ना मंगावां तू, वो ना ल्या के देंदे हो, वा बता। फिर कुण नाटै है, ल्याओ हो। फिर तू न्यू क्यों कहवै है अक सारे कुणबे नै जेल में करवा दूंगी? तेरा बाबू कहण लाग रहा, तेरा भाई कहण लाग रहा। मेरे आगे तो ना कही उननै। ना कही उननै, ना कही उननै। इब तैयार हो लिए, जा तू थारे घरां रहोगी, जब तन्नै आप बेरा पट जाएगा, उड़ै काम करवाऊंगी ना, जब तेरै मारेंगे लात। मैं ना जाती। जाणा पड़ेगा। क्यों जाऊं? आड़े रहूंगी। आड़े रहोगी ना तो फिर काम भी करणा पड़ेगा। मेरी माँ तेरे आगे आगे सब दिन काम करे, जा फिरकी बणी, लाकड़ी तेरी ल्यावै, जो ये बालक हैं वो तेरे पालण लाग री। फिर और कुण करेगा? फिर तू क्या खातर है? तू लेके बीमारी का बहाना लेके पड़ जावै या उल्टियां का बहाना लेके पड़ जावै। बहाना लेऊं मैं? हाँ, बहाना लेवै है ना। तो पहले ना देख्या तन्नै, अक ले भाई, जब भी तो न्यू कहा करदी, मैं ना गोळ्या करदी, तेरी बड्डी जिठाणी थी, उस आगे कहा करदी रे, बोल्या मन्नै तो बीमारी का बेरा ए नी, के हो है, के नी, ये क्यूकर बेरा पट गया बीमारी के चीज हो है? मैं कभी ता जब बेरा लाग्गै है, न्यू थोड़ी बेरा लाग्गै है। ना तन्नै वा तेरी दुराणी छोड़ दी आण जोगी, वा इस घर में कोनी ब्याही आ रही थी, तन्नै उस तै कही अक भाज ले, मैं इस घर में ब्याही आ रही हूँ। फेर कहूँ तो गी है। क्यों कहेगी? बुझाऊंगी, मेरा है सब किमे आड़ै। ननद भी मेरी मुट्ठी में, सासू ससुरे भी मेरी में, उसका के है? तेरे मुट्ठी में है, तेरे डर में है, इसा क्या है तेरे में टैलेंट जो तेरी मुट्ठी में रहेंगे? मम्मी कहूँ हूँ मैं। मम्मी कहूँ हूँ, इस मम्मी शब्द नै इसी तिसी कर राखी है, ठीक है? अच्छा। तैयार हो ले, छोड़ के आऊँ तन्नै। उल्टी आऊंगी तेरे गेले। क्यों आवेगी? मन्नै बेरा पाट लिया, ना तो उड़ै तन्नै राख सकदे 2 साल तक भी, ठीक है? क्यों रहूं मैं 2 साल तक? ना तेरे पै उड़ै न्यू रेस्ट देवां, जिस तरह तू आड़ै रेस्ट मिलण लाग रहा तन्नै। क्यों रहूं, मैं तो कोना रहंदी उड़ै, आड़े रहूंगी। मन्नै बेरा है तू क्यां तै ना रहंदी, ठीक है? अपणा हो ले तैयार। उल्टी आऊंगी, फिर कदे छोड़ के आ जावे। छोड़ के आऊंगा, पटेगा ना बेरा जब तन्नै उड़ै काम करवाऊंगे तेरे पै। सारे कुणबे नै बोल्या जेल में करवा दूंगी, जेल में करवा दूंगी। आड़े तो रहवै, आड़े खावै पीवै, अर आड़े धमकी दे के राखै। क्या नाम की धमकी देवै है? के तेरे बाप नै प्लाट नाम करवा राख्या है, के कोई बड्डा हा? और करवा राख्या है। काट कूट दे राख्या है, तू बरतै है, अक मेरी बाहण बरतै इसनै? फिर तेरी बाहण नहीं आवै जब बैठै नहीं इन पै। फिर इसका तू जाओगी तो तू नहीं बैठेगी तेरी भाभी आले के ऊपर? अक अपणे घर तै ले जाएगी तू? हाँ, मैं तो मेरे पापा की खाटां पै बैठ्या, मेरे पापा नै बनवा राखी मैं। तो इसका मतलब जो मेरी बाहण आवेंगी, वो भी अपणे पापा के ऊपर बैठो, यानी तू उननै भी आड़ै बैठण तै नाटै है। क्यों, मैं के नाटूं उननै? फिर तू न्यू क्यों कह मेरे पापा के ऊपर बैठूं हूँ? फिर मैं तो उड़ै न्यारी बैठक में सोया करूँ, मेरे पापा आले कमरे में। मेरे पापा आले सोवै जित। ना, मेरी या बात समझ में नहीं आ रही। वो तो तू सारे कुणबे नै तनाए राखै है, इब आवाज मंदी क्यूकर पड़गी तेरी? बोल्या ना जांदा, इब आसंग कोन्या। इब आसंग खत्म होगी। न्यू चाहवै के हाँ उड़ै जाके काम करणा पड़ेगा, तो तैयार हो रहा छोड़ के आण नै। ना, छोड़ के आड़े रहूंगी मैं तो। आड़े रहोगी ना, तो कह दिए तेरे भाई नै, अक भाई इस घर में मैं भी ब्याही आ रही हूँ, ठीक जुकर राखें न्यू राखेंगे। इब तू कहवै तो है, तेरा बाबू कहै है, तेरा भाई कहै है, तू कहवै है जेल में करवा देंगे, जै बालक पैदा होंदे मेरा कुछ हो गया तो न्यू मेरी माँ मरी थी, तू कहवै है। मेरी माँ मरी थी, फिर मेरे मामा तो ना कही थी, मेरे पापा तै न्यू। इस बात का मन्नै नहीं बेरा कही थी कि नहीं कही थी, तो फिर वा कहवै है तो तन्नै क्यां तै नहीं कही? अगे थाम किसने जेल में करवाए थे? मन्ने कोनी बेरा करवा के। थाम किसने जेल में करवाए थे? या बात नहीं कह सको थी तू। ये बेरा तो कोनी कड़ बर कही है, मैं मरूंगी तो के कोई हाथ अड़ा होगा? हैं? हाथ अड़ा लेंगे। फिर वो मरण तै पहले में औरां ने मारण लाग रहे रे, इतना परिवार ने इतना कुण बने? फिर क्यों भोंके जांगे, मैं तो उनका के है। न्यू की ढाल भोंके जांगे, यानी कि जो इसका मतलब कुत्ते समझ रहे हैं अभी तुमने। तेरे भाई है, तेरा ही बाबू है, तेरे वो हैं और हैं, उन्हें तू कुत्ते समझ रही है, भोंके जाएंगे। मैं उस घर का जमाई हूँ, ठीक है? अरे मैं घुट घुट कर रहूंगा के नू, के मैं मेरे ती कह देंगे। फिर के करूं मैं, मन्ने तो ना बेरा कड़ बर कही है, जब न्यू कहण लाग रही मैं। के करूं, के करूं? शर्म ना आती? ये छोड़ का होगा? हाँ, छोड़ का आऊंगा। राम राम जी सारयां ने। देखो, ये जो वीडियो बनाई गई है, ये किसी के ऊपर आधारित नहीं है। ये एक नू बनाई गई है, किसे घर में, किते घर परिवारां में, रिश्तेदारियां में अक्सर ये बातें होंदी रहवै हैं। कुछ बहुएं इसी हो हैं, पूरा कुणबा ने डरा के आंगली के ऊपर तणाए राखे हैं, जो कि सासू सुसरे उनका आगे काम भी करे हैं। और सासू सुसरा ने भी नू देखना चाहिए, मेरे दो छोरे हैं, तो एक में नहीं पड़ी रहूं, दूसरा में भी जाऊं, उसमें भी जाऊं। और जो कि एक जगह रंदे रंदे वह दुखी रवे हैं, जब मान ले वो किमे कहण लग जाए तो दूसरा बेटा भी तो है, उड़ै भी तो जा सके है। तो ये नुए तो बनाए जावा हैं, यानी कि औलाद बनाना तो अपना फर्ज है, छोरा देना है, छोरी देनी है, वो परमात्मा का फर्ज हो है। परमात्मा जय तै देवा दो छोरे, तीन छोरे, चार छोरे, अगर एक छोरे में दुखी रवे है, एक बहू दुखी करण आली आ जा है, तो दूसरी में चली जा। कुछ दिन तक उसका नखरा ढीला हो जाएगा, उसने बेरा पट जाएगा, अक हाँ, था तो उस बुड्ढी का भी सारा कुछ, था तो उस सुसरे का भी सारा कुछ, पेंशन का, काम का, जो भी कुछ है, तो आपने बेरा पट जावा है। ना तो इसा माँ बापा ने करना चाहिए बेटा बेटिया गेले, और ना करना चाहिए बहू बेटिया ने अपने सासू सुसरे की गेले। तो मैं न्यू कहूँ, उन बहुआं ने है ना, अपने सासू सुसरे पति डरा के नहीं रखना चाहिए, डरा के नहीं रखने चाहिए। हाँ। क्योंकि अगर आप डरा के रखोगे ना, आपका पति का भीतर में इन भावना होंदी जावा है कि मैं तो एक गुलाम हूँ, मैं तो एक गुलाम हूँ, मैं डर हूँ। हो सके कल ना आपका पति गोली खा जा, फिर वा बहू किसका सहारा लागेगी? उस बहू ने सोचनी चाहिए। जुकर म्हारे भी टेम थे, इब आवे है जो मैं तो के करे है, बहू आवे है तो छोरा अपनी बहू है, बहू की सुने है। तो म्हारे भी तो इसे टेम थे जो माँ माँ की सुण्या करदे, बहू तो कदे हम तो किम कह्या भी ना करदे। अक आ लेण दे, मैं या बात कहूंगी, या बात कहूंगी। तो माँ ए बेटा कह्या करदे, चुतड़ गिरे पड़ी रह, नू है काम ना करदी, नू काम ना करदी। और ईब तो छोरा भी बहू है, बहू की सुने है, तो माँ बाप की भी सुननी चाहिए उसने। तो भाई, जब तो क्या करे, समझदार आले की मर होया करे है, तो डर के ना रहना चाहिए और ना कोई डर कर रखना चाहिए। जो डर कर रहा है ना, वो तो समझ ले कर्जा वगैरह ठा रहा होगा, और जो डरा कर रखा है, तो समझ ले वो इंसान नहीं, उसकी हड्डियों में खून कोन्या, खून की जगह उसका भीतर में पानी है। और जिसका भीतर में पानी है, वो तो भाई देख, काम करदा करदा मरेगा, क्योंकि हिम्मत तो रहंदी नहीं, हिम्मत आवे खून में। मरण जीण का तो कोई भरोसा कोनी, एक मिनट का भी नहीं बेरा माणस का के हो जावे। लेकिन बालक होंदी हाण मरो, चाहे ऊं मरो, के कोई किसे का हाथ अड़ा होगा? कोई भगवान कोनी, जुकर इसने लिख राखी है ना, नुए होवेगी। और म्हारी माँ भी मरी थी, मेरे माँ बाप, मेरे मामा मामा ने तो कुछ भी नहीं कही थी। मरगी तो भाई मरगी, कोई नहीं किसे का आगा हाथ अड़ांदा। म्हारा बेरा है, हम कुड़ बर मर जावां। जो डरा डरा के राखा है ना, उसती तो जेल, जेल भी दो ढाल की हो। एक तो जेल उड़ा पुचा देव है सलाखा के पीछे, और एक वा व्यर्थ की जेल रही रे घर में, डरा डरा के ने राखे हैं। घरां ए बना राखी, अक उड़ा नहीं चली जावेगी आड़े। और वे इसे माँ बाप हो जा हैं जो उन तै डरे, बेटा, दूसरा बेटा धोरे भी ना जावे। और मैं तो न्यू कहूँ, अक घर परिवार में आपस में सारा ती बातें बतानी चाहिए। न जाने क्यों कुण सा हादसा बाद में हो जा है, और फिर दूसरे ने को थमने इन बातां का बेरा ही कोनी, वह फिर बेचारे निर्दोष ही घिरे। हमने तो के बेरा, हमने कोई बात का नहीं बेरा, जो समाज में हो रही है, जो सुना हाँ, वही आप आगे प्रस्तुत कर देवा हाँ। या तो थोड़ा मनोरंजन ला लो, चाहे हकीकत ला लो, हमने तो अपनी वीडियो बनानी है। और आप देखोगे किसी लागी, किसी नहीं लागी, जो आज का जमाना आ रहा है ना, उस जमाना पे यो टॉपिक है। मनोरंजन के तौर पर देखोगे तो भाई मनोरंजन है, और जिसके साथ बीत रही हैं ये बातें तो उसके लिए तो देख सच्चाई होएगी, लेकिन यह बातें किसी के ऊपर आधारित नहीं है। मैं तो सिर्फ और सिर्फ ये कह रहा हूँ। राम राम। आधारित तो किसे पे नहीं होंदी, जो जिसे कर्म कर रहा है उसा तो फल मिलना ही है। वो तो देखो परमात्मा का लेख गीता में भी लिखा है। हाँ। जैसा कर्म करेगा वैसा फल देगा भगवान, ये है गीता का ज्ञान। ये मान ले मारती कह दे हैं कि ये इसी कर रहे हैं, इनका बालक कोन्या। बालक तो उस परमात्मा की देन है, लेकिन हम किमें कर रहे होंगे, म्हारा गारी है, या तो सबका गाणी है। तो भाई, वीडियो ने ज्यादा से ज्यादा थोड़ा शेयर करियो, सब्सक्राइब करियो, कमेंट करियो। आपकी इच्छा जो करोगे या ना करोगे। राम राम जी।